आगे फारी के करे जावा जे बैठी हो बारे जावा गे बैठी हो बारे जावा फारी के करे जावा गे बैठी हो बारे जावा गे बैठी हो बारे जावा उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे आगे फारी के करे जावा जे बैठी हो बारे जावा गे बैठी हो बारे जावा उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे करे जावा गे अबे छोड़ी जैनी यार जब दोसर दुबार गे छोड़ी जैनी यार जब दोसर दुबार गे अगिया में जर के जिंदे हो जैबो साक्ष गे अगिया में जर के जिंदे हो जैबो साक्ष गे चली जैबो छोड़ी के ई दुनिया संसार गे नदिया में हो तो देहिया अंतिम संस्कार गे सजई हो पिया के से जावा जे करी हो मैरे जावा गे करी हो मैरे जावा उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे करे जावा गे करी के वीरानावा जब लेनी सत बचनावा करी के वीरानावा जब लेनी सत बचनावा हो तो कन्या दानावा गे जैतो मोर परानावा हो तो कन्या दानावा गे जैतो मोर परानावा भुइया सामा सानावा में उड़तो या सामानावा तोरा नायनमक सामने फरतो कफनावा प्रभाकर राजा से जब करम ही नहीं मई से जावा गे करम ही नहीं मई से जावा उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे उत्तर दक्षिण धरल रातो जना जावा गे मरल मुहामा देखी है करे जावा गे